अरे चले भैया तू इतना बिजी कहाँ रहता इस रे? सरऊ हमारे जेबी में सरऊ भाई के काम कर तो गड़ फटल बा आई मोबाइल पे लगल बा सरऊ। एकरा तनिको लाज बा बड़ भाई के सामने बतियावता लड़की से ए जी काम कर तो गड़ फटल बा भाई के। यही बतिया पे कहता मोबाइलिया चला के मार दे कि छतिया पचक जाई। मोबाइल से चला के मरबे तो साला के छाती कैसे पचक जी रे? तू साला के झंडू बम के तू झाट का आवे रे? अरे पचके के तो बात छोड़ा ना, कितना जना के गाड़ो फाट जाला। तू साला के झंडू बम के सार का आवे रे? अरे एक ना एक दिन हमार बियाह करबो न, कह करबो कि ना करबो? हाँ काहे ना करम, जब हमार बियाह हो जाए तो तार कह देम। हाँ तब करबो तो पहले बताओ कि हमारा के मोड़ई देबो कि पक्का मकान देबो? सर तारा के कोई झरल झाट ना दे में आ तू लेवे के बात कहत रह। यही से तो फोन पर लागो रहतानी ताकि ओकरा से हमारा बियाह करे के बा, उहे हमार मेहरानू बनी आ उहे हमारा 4 गो बाल बच्चा कराई आ उहे हमारा के सेवा करी। बाप रे बाप, हम ना जानत रही कि छोट भाई होइसन करी। बाप रे इतना सोचले बात, बाप रे बाप, कलयुग हो कलयुग। आई हो दादा काहे का पार पे हाथ रख ले वो? अरे जानत नहीं खो और छोट भाई हमारे का पानी पानी आज कइले बा। चल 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 घरे हिसाब होई। चलो चल हिसाब तो होइबे करी। चल घरे चलो।